ॐ श्रीगणेशाय नमः। अथ श्रीचन्द्रघण्टा स्तोत्रम्। ध्यानम् पिण्डजप्रवरारूढां चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विस्तृता। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः। प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमाराध्यं महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। आपद्दुधारिणी त्वं हि आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणी धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विनान्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां। कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित्
श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमाराध्यं महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। आपद्दुधारिणी त्वं हि आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणी धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विनान्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित्। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति
ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वमाराध्यं महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते आपद्दुधारिणी त्वं हि आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणीं धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विनान्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित् श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे
चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमाराध्यं महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। आपद्दुधारिणी त्वं हि आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणीं धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विनान्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां। कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित्। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमाराध्यं महेशोऽपि
कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते आपद्दुधारिणी त्वं हि आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणी धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विनान्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित् श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वमाराध्यं महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री
चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते आपद्दुधारिणी त्वं हि आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणी धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विनान्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित् श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वमाराध्यं महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते प्रपन्नार्तिहरे मातः
सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। आपद्दुधारिणी त्वं हि आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणी धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विनान्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां। कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित्। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमाराध्यं महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री
चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। आपद्दुधारिणी त्वं हि आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणीं धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विनान्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित्। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमाराध्यं महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। आपद्दुधारिणी त्वं हि
आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणीं धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विनान्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित् श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमाराध्यं महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। आपद्दुधारिणी त्वं हि आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणीं धनदात्री आनन्ददात्री
चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित् श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनी सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्दे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमाराध्यं महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुरवृत्तवृत्रसंहन्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्थित्यन्तकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। आपद्दुधारिणी त्वं हि आद्याशक्तिः शुभपराम् अणिमादिसिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणी धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम् नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्
रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानने श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकं विना न्यासं विनियोगं विना शापोद्धार विना होमं स्नानं शौचादिनास्ति श्रद्धामात्रेण सिद्धिदां कुशिष्याय कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचित् श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु।